महादेव जी कैसे ससुरारी जातनी? कैसे जातनी? कहतनी का कहतनी? ए गौरा सब कोई तो अपना अपना ससुरारी जाता रंग मसाला खेले। हाँ जाते हमहू अपना ससुरारी चलम। कहतनी कैसे? कहतनी के महादेव जी राउर रूप बाकी रौरा ससुरारी जाइम। सावर बा नहीं से कहतनी की सब कोई तो जाला तो डोली बांस ले जाला, कार मारुति ले जाला, रौरा कासी ले जाई? बासा बोल ना तो कहतन कैसे कहतन? कैसे कि सभा का सनी कहाँ मर बसा बैला ए गौरा बसा बैला ए गौरा बसा चढ़ के जाई ससुरारिया त सारा हद से रंग खेलब सब का सनी कहाँ मर बसा बैला ए गौरा बसा बैला ए गौरा बसा चढ़ के जाई ससुरारिया त सारा ले हमारा ए गौरा बसा चढ़ के जाई ससुरारिया त सारा हद से रंग खेलब ए गौरा बसा चढ़ के जाई ससुरारिया त सारा हद से रंग खेलब। कैसे कहतई? कहतई कि मोटरसाइकिल में पेट्रोल ना रही त गाड़ी ना चली। हमारा बस के तो खिया पिया के लेके या पिया के कुछ ऊपर के सही लेके चल रही। बस आंड कोनो खर्चा नहीं थे। अरे एक ही जे खचिया ए गौरा चल भी हम कुटिया खियाई रे देवना ए कोई खचिया ए गौरा चल भी हम कुटिया खियाई रे देवना गौरा चढ़ के जाई ससुरारिया खियाई रे देवना गौरा चढ़ के जाई ससुरारिया खियाई रे देवना कोई के बुला लावा ए गौरा कोई के अरे पूरिया